संगी मन ला राम राम, जय जोहार। हमार संगवारी चैनल मा आप मन के स्वागत हे। हमन आज एक ठक बहुत जुन्ना गोठ मा आज गोठ बात गोठियाए के मन होइस हे। संगवारी हो, ए मन अपन जान समझ के हमन अपन टोटका ल करी। त नींबू के जेन असर होथे, वो हमार घर के लिए, परिवार के लिए, हमार स्वास्थ्य के लिए बड़ फायदाजनक होथे। वइसने जेन देखा, लहसुन हे, है ना, हमार बीपी ला कैसे ओहर बढ़ा देथे, घटा देथे। हाँ, आप लहसुन चाब के देखिया, कहाँ, अरे हाथ कंगन क्वारसी का गा, पढ़े लिखे के फारसी का, हैं, मुंह चबा के देखबे लहसुन ला, ओकर जेन अंदर से गंध निकलथे, जेन तीखापन निकलथे, जेन ओकर रसायन निकलथे, वो हमार शरीर ला कतका प्रभावित कर देथे। तो एक एक जड़ी बूटी के, एक एक रस रसायन के अपन प्रभाव हे। और तुहार घर में कोई समस्या हे, यदि घर में नकारात्मकता से भर गए हे, तो अपन विश्वास के जगाए बर ये जड़ी बूटी मन के उपयोग, ये प्रयोग, ओकर ज्ञान पक्ष ला समझ के, ओकर विज्ञान पक्ष ला समझ के करे करा संगवारी हो। कोई के देखा हिजगी मत करे करा, है ना। कोई अब मोर भारी, अब बिल्डिंग तो बन गए हे, अब इंजीनियर हर एमा गलती कर दिहिस, मसाला ला गलत सलत कर दे हे और नींव के निमगा एके बित्ता म डाल रहे हे, तो मैं मंत्र नहीं, तंत्र नहीं, कुछो करो, चाहे बड़का बड़का बैगा के ले आओ, चाहे बड़े बड़े संत मुनि के ले आओ, कतको आशीर्वाद रहो, घर गिरबे करही। काहे? अरे मतलब मनमाने भ्रष्टाचार होहे गा। तो वइसने तो जीवन म मनमाने गंदा काम ला करत हच, कोन तोला बचा सकही गा अपन मंत्र शक्ति से गा? तो जीवन के कर्म ला सुधारबे, तो ये टोटको काम आहे। हाँ, काहे टोटका मतलब का हे? ये विज्ञान हे, ये विज्ञान के शक्ति तभे काम आहे ना, जब तक ओकर योग्य रहिबे। तो अब मार परे हच एकदम अंट संट खा पी के, अउ कहिबे के मैं घर के दुआरी में नींबू ल टांगे हों गा, मोर जीवन काहे अच्छा नहीं होथे। तो बाबू, तोर मशीन तोला ठीक करे ल पड़ही, तोर मुंह तोला ठीक करे ल पड़ही, तोर दिमाग तोला ठीक करे ल पड़ही, तोर आँखी तोला ठीक करे ल पड़ही, तोर कान के तोला ठीक करे ल पड़ही, तोर विचार ला तोला ठीक करे ल पड़ही। हाँ, बाहर के का करही ठीक ओला, अपन ला तोला खुद बदले पड़ही, अपन बदलाव लाए ल पड़थे। ये ज्ञान विज्ञान ला समझे के बात होथे। केवल टोना टोटका कर लेहे से तुहार भलाई होने वाला नहीं है। न वो टोटका करे से अस्पताल चले, न वो टोटका करे से डॉक्टरी चले, न वो टोटका करे से कोई इंजीनियर बने, न टोटका केवल करे से कोई कलेक्टर बने, न खाली टोटका करे से कोई मुख्यमंत्री बने, न खाली टोटका करे से कोई प्रधानमंत्री बने, न खाली टोटका करे से कोई राष्ट्रपति बन जाए, न खाली टोटका करे से कोई डीजीपी बन जाए, न कोई एसपी बन जाए बाबू हो, न कोई हमार खेत के फसल अच्छा होवय। हाँ, खाली बिना जाने समझे कुछ करिहा न, ओकर से कुछ लाभ नहीं होने वाला, नुकसानेच होय, सब हाँसही, ए अंधविश्वासी आदमी दे जात हे कहिके। तो मैं तो देश के प्रधानमंत्री ल देखे रहे, वो दिन भर अपन हाथ में एक ठो एक धर रहे टोटका ला, हाँ, वो मोर सत्ता बाँच जाए कहिके। अब पाँचों साल नहीं, अब टोटका से सत्ता चलथे गा? सत्ता चलथे अकल से, हाँ, अउ काम करे से। देश के विकास होथे अपन नियत अउ काम करे से, अपन घर के विकास होथे अपन नियत अउ काम करे से, हमार स्वास्थ्य लहुटथे हमार खान पान अउ रहन सहन से, हमार घर परिवार अच्छा होथे हमार कर्म अउ हमार सोच विचार अउ से, हमार जीवन अच्छा होथे हमार वैचारिक शक्ति से। तो संगी हो, केवल टोटका के माध्यम से तुमन अच्छा नहीं हो सका, ये बात ला बिल्कुल गांठ बांध के समझ लेवा हो। तो कोनो कोनो दिन हमन फेर आबो, एक एक ठो टोटका के बारे में बताबो कि नींबू के का मायने होथे, मिर्चा के का मायने होथे, एकर विज्ञान का हे, एकर ज्ञान पक्ष का हे, एकर वातावरण प्रभाव का होथे, ये तुलसी के का होथे, अदौना के का होथे, घिकवार के का होथे, हैं? अउ ये गोला गोला घेर के जेन, गोल घेर के जेन गोबर में घेरथे, अउ भभूत में जेन फूंकथे, अउ ये मंत्र में फूंकथे, तो हमार शरीर में जा करके वो कैसे विज्ञान काम करे लागथे। संगवारी हो, मैं समय मिला जाए ना, तो धीरे धीरे आप लंग ये बात हम गोठियाबो, अउ तुहू मन कुछ जानत हो तो तुहू मन गोठिया ले करा। अब मैं ऐसे डेहरी ले चढ़े गा, तो दुआरी में देख पारे, वो नींबू अउ मिर्चा ऐसे टंगाए। अरे दादा, मैं कहे, डॉक्टर ये विज्ञान ला मानथे, तो ये तो अंधविश्वास ला मानथे कि विज्ञान ला मानथे? के डॉक्टर मन भाई अंधविश्वास नहीं माने, भारी विज्ञान का हर चीज ला मानथे। अच्छा, अच्छा। अउ थोड़कन वो पार गए, तो अब वो मशीन वाला रूम में गा, तो ओमा वो नरियर बंधा रहे, बंदन चंदन लगे। अरे दादा, ओहो, मैं कहे, ये मशीन ह मोला जांच करही के बंदन चंदन ह, ये नरियर ह जांच करही? अउ ओकर बाद तो हाँ, अब काउंटर में गए गा पैसा पटाए बर, तो वो बगल में वो मढ़ाए रहे गा कछुआ ला, नकली कछुआ ला, वो नकली बर्तन में असली पानी करके। हाँ, तो मैं समझ गए, इहू फैशन तो नो है, इहूच का रखे है। फिर मनी प्लांट भी रखे रहे बगल में, अब मैं सब ल सोचे के बाद सोचेंव, मैं हर ये विज्ञान के सहारा लेके इलाज करवाए आए हंव, तो इहाँ तो अंधविश्वास भरे। मैं एक डॉक्टर लंग पूछ पारेंव, इलाज ल आपेच मन करिहव? हाँ। वो दुवारी म नींबू अउ मिर्चा ल काहे अइसे लटका के रखे हे डॉक्टर साहब? कुछ बड़ा यंत्र हे का वो ह? फेर एक ठो नरियर म बंदन चंदन लगे, उच भारी यंत्र होहय, है ना? अउ फेर वो कछुआ हे पानी में डराए हुए, उच बड़का यंत्र होहय, मोके लगथे विज्ञान के कुछ। अउ वो मनी प्लांट भी हावय। तो अपन ज्ञान ऊपर यदि तुमन ला भरोसा रहितिस डॉक्टर साहेब, तो ये अंधविश्वास के सहारा लेहे ल तो नहीं पड़। तो डॉक्टर थोड़ा हाँसिस, कहिस कि वो बात नहीं है, वो का है, घर बनवाइस ना हॉस्पिटल ला, तो अब लाखों रुपया, करोड़ों रुपया खर्च हो रहिथे गा, तो अब कोनो कहिस के एक टांग देथन गा, एकर से नजर नहीं लगही, वो नहीं होहय, वो बान नहीं लगही, टोना नहीं लगही, त एक टोटका ला करवा देहे हे संगी मन, तो कर देहे हन एला। वो महाराज वहाराज मन, वो कुछ ज्योतिषी मन बोलिस, कुछ बैगा जुमे मन बोलिस, वो मन बोलिस, तो हमूच मन तो ये समाज के आदमी चन गा, पढ़े लिखे हन ज्ञान ला, विज्ञान ला, ठीक है, लेकिन पूरा घर परिवार समाज तो अभी भी वही टोटका ला मानथे, तो उनकर मान रखे बर ना वो टोटका हर हावय। तो डॉक्टर साहब, मोला ये बतावा, का वाकई ये टोटका से कोई फर्क पड़थे का? तुमन लगथे कि मनी प्लांट रखे से मनी बाढ़ जाए, के टेबल में कछुआ के रखे से, पानी के रखे से धन के वर्षा होए लागही, के नींबू का ऐसे खोंच दे हे अउ मिर्चा ला लगा दे हे तो नजर नहीं लगही, हैं? कि नरियर ला बांध के वहाँ बंदन चंदन का लगा दे हे तो ओकर से वो मशीन ह नहीं बिगड़ही। तो ये टोटका के ज्ञान विज्ञान का है डॉक्टर साहब, मैं जानना चाहत हूँ। तो डॉक्टर कहथे, मैं ना आदमी के ऑपरेशन के पढ़ाई ला पढ़े हूँ, दे दवाई देबे तो दे, दे खाबे तो दैसे हो जाए कहिके। अउ ये मन के विज्ञान के मैं नहीं पढ़े हूँ बाबू। तो मैं मनोचिकित्सक लंग जाहाँ तो बताए, तो कहिस के हो सकत है कि उमन बताए, लेकिन अंधविश्वास उन्मूलन के बड़ भारी कार्यक्रम चलथे सरकार के। हो सकथे उनकर पास कुछ एकर उत्तर होए, बड़ उन ज्ञान विज्ञान वाला होहय। तो गएंव गा, अंधविश्वास उन्मूलन के बड़का भारी, बड़ का बताओं, भारी कारोबार। हाँ, अब जाके देखत हूँ तो ओकरो ऑफिस में वही बात, हाँ, वही टांगे। अउ कुछ कुछ ऐसे लिख के भी टांगे रहे गा, गिनती लिख के गा, 6 7 9 8 9 6, ऐसे कुछ लिख के। अब उनको टेबल के देखे तो मैं अब जाके बाद, भैया राम राम, जोहार जोहार गा, ऐसे कहे हव। तो मैं कहे, मोर भारी एक ठो मन में भारी अंधविश्वास बैठ गए हे संगी, कि ये टोटका के वास्तव में का विज्ञान है, का ये टोटका करना चाहिए। टोना अलग बात होगे अउ टोटका अलग बात होगे। अउ टोना तो सब जानथे गा, का बात जानथे? तंत्र मंत्र के जेन दुरुपयोग करथे गलत रास्ता में, ओला हमन टोना बोलथन। अउ ओकर जेन विरुद्ध में काम करथे, ओला हमन बैगा बोल देथन, भूमिया बैगा। मंत्र शक्ति के बारे में कुछ जानच नहीं गा सियान। अउ अंधविश्वासी ह के अंधविश्वास के बैनर में भारी काम करत रथे, इनके पास फूट झांक मत कराओ, ये मत कराओ, वो मत कराओ। ऐसे कहे ले नहीं बने संगवारी हो, हमन ला एकर ज्ञान अउ विज्ञान के जाने की जरूरत है। टोटका के फोटका निकाले के जरूरत नहीं है। ये बिना टोटका के आज न गांव है, न शहर है, न महानगर है। हव, मैं तो बड़का बड़का सचिवालय तक में देखे हव ये टोटका करे। हाँ, कौन ऑफिस, कौन घर, कौन अमीर, कौन गरीब, कौन पढ़े लिखे, कौन अनपढ़, सब जगह मैं देखता हूँ भारी टोटका चलथे गा। या एक दिन मैं वो दिन गए रहे हूँ गा अपन शहर, तो एक झन संगवारी एक झोला ये धर रहे गा, वो नींबू अउ मिर्चा ला पूरा ऐसे गुथे गुथे, शनिचर के दिन रहे। मैं कहत हूँ, संगवारी, तै का करत हस गा? आज बार हे गा एकर, हाँ, आज ना एकर बार हे, तो सब दुकान म महीना के महीना बदलथन। हाँ, हाँ, बन पेट चल गे तोरो संगवारी। हाँ भाई, चल जाथे पेट, का करबे। तो अब ओकर लंग मैं ज़्यादा कुछ नहीं कहे गा। तो सुना संगवारी हो, टोना अउ टोटका, बैगा अउ भूमिया, ये हमार आज के बात नो है, ये बड़ सदियों से चले आत हे। ये अलग-अलग जीवन शैली म बीमारी ला ठीक करे के ये विज्ञान रहिस हे। बाद म ना एकर रूप ह गड़बड़ हो गे, बेकार हो गे, परंपरा म आ गे, देखा हिजगी म आ गे, अउ हम विवेक ला खो बैठे। हमन ओला धर लेहन। काला? एक आदमी हर आइस गा ओकर घर म, अउ का का बुड़बुड़ बुड़बुड़ कहिस, अउ नींबू म पाँच ठो, नौ ठो मिर्चा ल अइसे छेदिस, अउ नींबू ल छेदिस, ओमा बंधन लगाइस, ओकर दुवारी म रख दिहिस, तहाँ ओकर घर के सब गरीबी दूर हो गे। त अब ओकर देखिस गा, अब ओकर गरीबी दूर होए के कारण का नहीं पता करिस ना कि एकर गरीबी काहे दूर होइस, ओ काहे ओ नींबू ल ओकर करिस। को अलग-अलग गा भारी किसिम किसिम के टोटका हे। हव, हमन देखन दुवारी म जाथन कभो कभो, त एक कुंवार के महीना आथे त ओ पिसान म गोल गोल घेरा रही, कोई भांटा ल काट के रखे रही, कोई लौकी ल काट के रखे रही, कोई कोहड़ा ल काट के अइसे रथे। पूछ पारेन एक दिन माता राम लांग, "ए काहे काट काट के रखे हस ओ महतारी?" त कहिस गा, "अड़बड़ किरवा आ गे हे, ओ हमर साग म पूरा बारी हे चौपट हो गे हे, त एला ए ठुआ करे हव, ए ठुआ करे हो ना, त वो बीमारी भाग जाहे।" अच्छा, त वो साला किरवा मर जाहे तोरे ठुआ करे से। हाँ, कतको झन करथे, हमर परंपरा म चलत आथे, हम जानथन, देखे हन, सब झन के अइसने इलाज करथे। हाँ, त अब वो सूर्य ग्रहण, चंद्र ग्रहण आथे, सूर्य ग्रहण आथे, त महतारी मन के पेट म गोबर कइसे गोलवा घेर देथे, कथे ग्रहण मत लगे के पेट म घेर दे हन गा। ये बहुत आदिकाल से चलत आथे संगवारी हो, एकर ज्ञान अउ विज्ञान ला के पक्ष ल समझे के जरूरत हे। प्राचीन पद्धति म हमार मंत्र शक्ति, तंत्र शक्ति और नज़र की शक्ति और अवधारणा की शक्ति, विचार की शक्ति, संप्रेषण की शक्ति के बारे म बड़ा शोध हो रहिस हे। और एक एक चीज, एक एक औषधि के बारे म जाने, कौन पौधा म का गुण हे, ओकर कौन से प्रभाव पड़थे, ओमा कौन से एनर्जी हे, वो एनर्जी ले कैसे उपयोग करे म वो घर के आदमी के जेन चिंतन ठीक हो जाए, ओकर विश्वास म बदलाव आहे, ओकर भरोसा म बदलाव आहे, और ओकर दिन बादर अच्छा हो जाएगा। काहे? हमार सोच विचार हमला न बनाथे, बिगाड़ देथे, और हमार श्रद्धा विश्वास तक हमला बनाथे, बिगाड़थे, और हमार सोचे के तरीका त हमार जीवन के ही पूरा बदल के रख देथे। और हमार यदि जेमा विचार आगे, सोच आगे, जेमा भरोसा बैठ गे, तो हमन पक्का होके हमन अपन आप का बदल लेथन। हमार शरीर में ऐसे बीमारी के भी बात होथे। यदि हमार शरीर ह मान लिहिस कि मैं अब बने नहीं हुआ हूँ, तो फिर ओला बदलना डॉक्टर के बस के बात नहीं है। ओला कोई मनोवैज्ञानिक भी ओला नहीं बदल सके। ओला बदल सके तो वही मनखे बदल सकथे, जेकर भीतर में ये विचार बैठे हे, वो विचार ला ओकर बदले ल परही। तो ये बड़ा भरोसा के बात हो जाथे। तो हमार वो पुराना जमाना में ना ये सब, एकर शुरुआत होइस गा, अइगा के, बइगा के, ठुन ठुन करइयन के, ए टोटका करइयन के, फोटका करइयन के, अउ उहू समय अंग ला एक्यूप्रेशर गा दबा दे तो वो जगह पॉइंट दब के तो ठीक हो गे। अउ ऊर्जा विज्ञान, मनोविज्ञान और थॉट विज्ञान, दुनिया भर के आज नाम हमन जानथन अलग-अलग नाम, पर ओ समय तो अलग-अलग नाम रहिस ओकर। तो वही है ना, हमन फिर ओकर सोचन विचारन नहीं, हमर विश्वास जम जाथे। अब मोर मन म भरोसा है भाई कि ए नींबू का यदि फलानवा ह टांग दे है, ओकर आशीर्वाद एमा आ जाए, तो मोर घर ह सुघर हो जाए। तो देखा, ऊर्जा विज्ञान भी मना एक बात आथे। यदि हमन कोई ला एक सांस लेहे के खास तरीका हे, और अपन शरीर के ऊर्जा ला संग्रहित करे के तरीका हे, अपन ऊर्जा का और प्रक्षेपित करे के भी तरीका हे, अपन ऊर्जा ला बगराए के भी तरीका हे, और ऊर्जा ला समेटे के भी तरीका हे। ये अलग-अलग विज्ञान रहिस हे एकर। ओकर माध्यम से कोई प्रतीक करके कोई के कर देगा, तो ओकर विचार म, ओकर श्रद्धा म, ओकर विश्वास के सहारा से वो घर के ऊर्जा के बदलाव हो जात रहिस। एनर्जी के प्रभाव बदल जाए, तो वो एनर्जी के प्रभाव बदल जाए, तो ओकर देखे चार आदमी, तो उहू मन भाई ओकर अनुसरण कर लय, ओकर कर लय। तभे आजकल गांव देहात में कथे, कुछ ठुन ठुन मुन ठुन कर लेगा, कुछ टोटका कर लेगा। वो जानत हे गांव देहात के मोर संगवारी मन के एकर विज्ञान हमला नहीं पता है, पर ऐसे करत रथे तो हो सकथे भाई, मैं दवाई तो कराते छौं, इलाज तो कराते छौं, मेहनत तो करते छौं, धंधा पानी तो करते छौं, पढ़ाई लिखाई तो करते छौं, एक टोटको ला कर लेथन, का हे, बस कुछ जाना न आना। अरे घर बारी म नींबू हे और बारी म मिर्चा हे और वो फलनवा ह एक ठो नरियर बस कत लेथे, वो कलंग चल देबो सामान लेके, वो फलनवा ह अपन एला भार दे है, अपन मंत्र से एला भार दे है, मैं घर म टांग दे हूँ तो मोर घर अच्छा हो जाए। यदि संगवारी हुआ, मंत्र शक्ति के तो आज विज्ञान भी चैलेंज नहीं कर सके, चैलेंज करही तो विज्ञान ह अपन मुंह के खाहय। काहे के यहू एक मंत्र शक्ति भी एक विज्ञान है, बहुत बड़े विज्ञान है, बहुत बड़े साइंस है। तंत्र विज्ञान है, मंत्र विज्ञान है, टोटका भी विज्ञान है, ये हमार जीवन, ये एनर्जी विज्ञान है, और बहुत सारा विज्ञान है एकर। तो एमा हमन गोठ बात करबो त बड़ लंबा हो जाए संगवारी हो, लेकिन एक चीज़ मैं आप ला बता देता हूँ कि जैसे दौना के पेड़ तुहार घर में होहय, तो हाथ कंगन को आरसी का, पढ़े लिखे को फारसी का, है ना? तो दौना के पेड़ में खास सुगंध आथे, आप देखे होहा। यदि आप गमला में लगा ले अपन घर में, तो वो आपके घर के जो नेगेटिव एनर्जी है, है ना, नकारात्मक जेन एनर्जी से भरे पड़े है, वो का धीरे धीरे वो बदलाव लाथे। वैसने तुलसी के पौधा हे गा, चौबीसों घंटा ऑक्सीजन देथे, ओकर से हमार घर में का है, ऑक्सीजन के लेवल अच्छा हो जाथे, हमार दुख तकलीफ बढ़थे तो हमका सहे के क्षमता आथे। नींबू मा जेन, ओहू मा जेन गुण हे गा, ओकर आप देखे हो जेन ओकर जब नींबू का जेन ओ खट्टापन आथे, जेन ओकर नींबू के छिलका में जेन ओकर गंध आथे, है ना? ओसने हमर जेन लहसुन के टोटका करथे, लहसुन के एक तीखी गंध है, लहसुन एक बड़ा हमार औषधि है, लौंग बहुत बड़े औषधि है, नींबू हमार औषधि है। तो ये जतका औषधि रहिस हे ना, वही औषधि ला ये टोटका में उपयोग कराया जात रहिस हे। हाँ, अउ ये टोटका मा ये बाद में ते फोटका निकल गे गा टोटका, काहे कि हम अब अज्ञानतावश वो देसे कहिस तो महूँ देसे करवा लेथंव, देखा पारी हिजगा में गइन मर गइन, तो अब वो टोटका के निकल गे फोटका, ओकर विज्ञान के कोई ध्यान नहीं देहिन, ना ओकर साधना पक्ष ल कोई ध्यान देहिन, ना ओकर विज्ञान पक्ष ल कोई ध्यान देहिन, ना ओकर बारे में कोई रिसर्च करेन। बस एक ठो झंडा धर लेहिन कि अंधविश्वास उन्मूलन, अंधविश्वास है, अंधविश्वास है, कहे बस से अंधविश्वास नहीं है बाबू, हर विश्वास अंधरा होथे। हाँ, तो जतका हमर, अब देख ना, मही हा, मोही ले कोई डॉक्टर हा एक ठो गोली लिख दिस। अब एक गोली के बारे में मोला कुछ जानकारी है नहीं, अब वो डॉक्टर लिख दिस कि मैं ओला खा लेंव, भले मर जाऊँ, तब वो इंजेक्शन लगा दिस। अब मैं जानत थोड़े हूँ कि इंजेक्शन में का है, अब मैं भले मर जाऊँ। तो ये विश्वास भी तो अंधविश्वास है बाबू। तो अंधविश्वास होवे नहीं, वो तो एक विश्वास होथे। अंधविश्वास ओला कथन कि जेकर बारे में कुछ भी, जरा भी ज्ञान नहीं है, अउ परंपरा म चलत आथे, वो फलनवा दइसे करिस हे, वो ढेकनवा दइसे करिस हे, ओकर करे म दइसे होइस हे, ओकर करे म दइसे होइस हे, कहिके जेन हमन न गलत विश्वास कर लेथन, अउ देखा हिजगी के विश्वास कर लेथन, वहीच हर अंधविश्वास है। हव, यदि तुमन कोई भी टोटका करत हव, ओकर बारे में तुमका यदि कोनो ज्ञान है, तो फिर वो अंधविश्वास नहीं होथे। काहे? ते टोटका तभे करबे ना, जब ओकर बारे में अब तोला ज्ञान हो गए है, अब तो ओकर विज्ञान पक्ष ले समझ के ते अपन वो काम ला करबे। अब कोई हम डॉक्टर लन कहे थन के इलाज करवाए, वो प्रमाण पत्र टांगे रथे। मैं भारत सरकार के फलाना हॉस्पिटल में फलाना पढ़ाई करे हूँ, तो वो हमला भरोसा हो जाथे, हाँ, अगर ये पढ़े हे, तो जरूर एकर बारे में अच्छा जानत होहय, तो एका पैसा दे के चला भाई, एका लंग इलाज करवाई। अउ ओकरो हाथ में कतको झन मरत हे गा, रोज के रोज मरत हे, तो का हमन कहिबो का, ये डॉक्टर अंधविश्वास है कि एका लंग इलाज मत करवाओ कहिके? नहीं संगवारी हो, ओकर लंग प्रमाण पत्र है, हाँ, एक ठो कागज के। तो का प्रमाण पत्र हे गा? अरे, हमारो मृत्यु के सर्टिफिकेट बनाए के ओकर में अधिकार हे गा। हाँ, हमन मर गए तो डेथ सर्टिफिकेट बना देथे, मृत्यु प्रमाण पत्र। ये बात के ओकर लंग अधिकार दिस सरकार। काहे कि जियाए बर जतका होथे विज्ञान, ओकरो पढ़ाई करे हे। हाँ, हमार स्वास्थ्य के पढ़ाई करे हे, हाँ, वो रस रसायन के पढ़ाई करे हे, वो भौतिक के पढ़ाई करे हे, वो हमार जीव के बारे में पढ़ाई करे हे, हमार शरीर के एक एक कोशिका के बारे में पढ़ाई करे हे, हमार खून के संगठन के बारे में पढ़ाई करे हे। अरे, हमार शरीर के हजारों किस्म के नाना प्रकार के संगठन के बारे में पढ़ाई करे हे, तब जाके वो सर्टिफिकेट ल पाए हे गा। मेहनत करे हे, लाखों खर्च करे हे, हाँ, 20-25 साल, 25-30 साल के होत ले पढ़ाई करे हे, पूरा जीवन लगा देहिस। तब वो प्रमाण पत्र ल देख के जाथन संगवारी। तो पहिली जमाना में ना कोनो ओकरो घर जान बैद घर, तो उहू बैद के वइसने लोक मान्यता रहे गा। बचपन से कोनो बैद के संगति में सीखे वो बैदांग ला, हाँ, नाड़ी ज्ञान के सीखे, जड़ी बूटी ल सीखे। वइसने कतको झन झाड़ फूंक करइया मन कोनो बड़े बड़े तांत्रिक लंग जा जा के अपन जीवन ल गुजार दे, अउ वो तंत्र शक्ति ल जाने, मंत्र शक्ति ल जाने, ये सब अलग अलग ऊर्जा सिद्धांत हे बाबू। हाँ, गलत पक्ष होगे तो ओकर दुष्परिणाम। तो अब बेरा बहुत होगे, तो अब महूँ ह अपन काम बुता म जाहूँ संगवारी हो, तो राम राम।